अरे बुआ। हाँ। तू तो घणे दिन में आई है, वा कहाणी सुणा बढ़िया ही कोई पुराणी। अच्छा, वा सुणा दूँ तन्ने मैं। क्या की जो बुआ? तेरे ससुर धोरै सुण्या करती मैं। अच्छा। पहला, बुरा या भलाई आली सुणाऊंगी मैं तन्ने। देखिए। हाँ, या सही है बुआ। हाँ, बुराई भलाई। बुराई भलाई आली कहाणी आज देखांगे। मेरे तो है ना, वो बालक भी मैं कहती, "मम्मी, ये कहाणी सुणाइए।" मैं ये दो ये सुणा करती, एक राजा हरिश्चंद्र की, सच्चाई पर रहना है, और एक बुराई या भलाई की। अच्छा। तो बालक के कहते, "आए मम्मी," बोले, "तू ये कहाणी जाण, भाई, मैं तो ये जाणू हूँ, सुणनी हो सुण ल्यो।" ना बुआ, ठीक सै मम्मी, ये सुणा दे। बुराई भलाई आली सुणा दे। अच्छा। सच्चाई पर रहो ना तो इंसान दुखी पावै है। ना भाई, सच्चाई तो सच्चाई है। राजा हरिश्चंद्र बुआ कितना सत पर था और सच पर भी था। अरे बेटा, कितना दुखी पाया बुआ। दुखी तो पावै है, वो जो म्हारे आगे जो भगवान कान्ही जा है ना, वो दुनिया थोड़ा देखै है, दुनिया तो म्हारे दुख दुखां नै देखै है। हाँ। जब हम आगे उसमें जाएंगे परमात्मा में, तो वो तो म्हारी आत्मा आत्मा जाणेगी ना। ए बुआ, तू तो बस आज तो बुराई भलाई आली सुणा दे, देखी जाएगी। राज तो है। हाँ, तो एक तो बुराइया था भाई। अच्छा। एक था भलाइया। यानी एक बुराई करया करता, हाँ, एक तो आदमी सारा बुराई करता, जित जांता सारा बुराई करता। अच्छा। और एक अच्छाई करता, किते जा ले चाहे भाई, कांटे पड़े हैं, कांटे उठा दिए। अच्छा। हैं? भाई, किसे का पशु पक्षी पाणी प्या दिया, कुछ भी कर दिया, अच्छे अच्छा एक काम करया करता। यानी कि रास्ते भी साफ करया करता। साफ करया करता। अरे, एक आधे तो वो जानबूझ कर नालियां में पाणी भी छोड़ दे, कांटे गेर के अपणा छोड़ दे। एक आधा तो अपणी नाली का पाणी काढणा, सौ ढाल का, सारा ढाल की, किसे पर बुराई ला लेवा। अच्छा, अच्छा। और तो भाई उसने एक चाल पड़े वहाँ दोनों, अक भाई चाल काम धंधा पे चालांगे भाई, भलाइये। अच्छा। वो बुराइये गेल हो लिया वो। गए, तो पहले बियाबान जंगल होया करती, चाल पड़ी। बियाबान जंगल में वो बोल्या, "आ जा रे भलाइये, तन्ने के दिखाऊं।" उड़ै कुआ था उसमें जंगल में। वो आया, आके देखण लग गया। जो कनी देखण लग गया ना, तो पकड़ के उसने बुराइये ने, उसने तो बुराई करनी थी। अच्छा। ठा के वो पां पकड़ के कुएं में लुढ़का दिया। हाँ। लुढ़का दिया। तो जाके बेचारा वो कुएं में आला हा था। आला में बैठ गया अपणा। अर तो रात होगी। चारों दान्ने आ गए, कुएं में रहा करते। हाँ। आके वो बोले, "दीवा लाया?" वो दीवे तले बैठ गया, अंधेरे में दिख्या कोन्या। तो उन्होंने एक दाना बोल्या, "अरे माणस किमे कर रहा सै।" दूसरा बोल्या, "भाई, आड़ै कितना माणस आवता बियाबान जंगल में, हाँ। इतनी उसमें।" बोल्या, "क्यों, ठीक सै भाई, कहो बात।" बोल्या, "कटै रहते?" हाँ। बोल्या, "भाई, तम कित रहो भाई?" बोल्या, एक बोल्या, "मैं तो भाई राजा की लड़की में रहूं हूँ।" बोल्या, "अच्छा खाऊं, अच्छा पीऊं, और," बोल्या, "मौज ले रहा हूँ कती।" एक फिर दूसरा बोल्या, "अक भाई, मैं तो बादशाह खजाना पर हूँ।" बोल्या, "अच्छा धन के ऊपर भाई करूँ हूँ, अच्छा मौज हो रही मेरी तो, खूब लूट मचा रहा हूँ।" अच्छा। हाँ, तो फिर बोल्या, दोयां ने अपणी न्यू बताई स्टोरी, अक हम उड़ै रहां, उड़ै रहां। और तो बोल्या फिर, "हाँ भाई, थमने कोई काढण लागे तो क्यूकर लिकड़ो थम?" कुआं में तै। हाँ। ना, जिसमें सो राजा की लड़की में थम सो, अच्छा। उसमें तै क्यूकर लिकड़ोगे? और उस खजाना पर तै क्यूकर लिकड़ोगे? थमने कोई काढे तो। अच्छा। और तो बतलाण लागे, हाँ, दान्ने। वो बोल्या फिर लड़की आला, "भाई जै न्यू कह देगा ना, एक, दो, तीन, मैं तीसरा कह दे, खड़ा नहीं रहूं।" अच्छा। बोल्या, "अच्छा।" उसने राज जाण लिया यो। फिर बोल्या वो बादशाह खजाना आला, बोल्या, "मन्ने भी भाई एक, दो, तीन कह दे तो खजाना पे खड़ा होकर मैं खड़ा कोनी रहूं, मैं लिकड़ जांगा उड़ै तै।" वो राज जाण के और दोयां ने और बताई, वो उठ के ना सवेरे बेचारा देखै बाट, वो मत क्यूकर लिकड़ेगा। हाँ। तो बंजारे हांडा करते जंगलां में। और तो आए बंजारे, उन कुआ देख के डोल पास्या उनने, बाल्टी पासी, तो बाल्टी के लिपट गया वो आदमी। हाँ, भलाइया। भलाइया। एक बात भलाइया। बुआ, आड़े बात नै रोकूंगा। जब कुआं में पड़या था तो पाणी होया करे। पाणी, वो आला कुएं में आला नहीं छोड़ा करो। अच्छा। उस आले में बैठ गया। अच्छा। हाँ, आले नहीं छोड़ा करो। आले में कई बार डूंगे कुएं हुए हैं। हाँ। अच्छा। तन्ने देखे होंगे, अपणे गाम में नहीं थे कुएं ये। हाँ। और उमा आले से छोड़ दिया करे। भाई, क्यूकर कोई उतरना पड़ जा, कुएं की सफाई करनी है, तो न्यू है कुएं में, हाँ, न्यू है। और तो उसने सोची, अक उन आए वहाँ बंजारे, हाँ। कुएं में पासी बाल्टी पाणी खातर, वो तो बाल्टी के लिपट गया, तो उसने मारी चल्ली और खा लिया, खा लिया। वो तो बोल्या, "रे, डट जाओ।" बोल्या, "मैं भाई माणस सूं, मन्ने काढ ल्यो।" उन बंजारां ने वो काढ दिया, काढ दिया तो लिकड़ आया। उसने जो राज जाणे थे, वो तो बेचारा चाल पड़ा अपणे, गया शहर में, छाज लेकर न, और न्यू बोल्या, "लाख कढवा लो, लाख कढवा लो।" गया तो आगे राजा की लड़की में थी वो शिकायत इसके दाने की। गया, बोल्या, राजा ने शर्त रख रखी थी। लाख कढ़वा लो के मन मानो भूतनी। हाँ, कुछ भी, हाँ, करवा रहे कढ़वा लो। पराया वो कढ़वा लो। वो कढ़वा लो। अच्छा। तो राजा ने सोची, भाई भूत सै, और ते उन्ने शर्त या रख रखी थी, मेरी लड़की ठीक हो जाए जिस दिन, मैं उसकी डोली उसके साथ में कर दे दूंगा, और धन भी उसने आधा राज दे दूंगा। हाँ। मेरी बेटी ने जो ले जागा। क्यों बीमार बेटी वा रो और सब बदन दुखी हो रहा राजा। तो उसने फिर जब के करया, बोला, लाख कढ़वा लो, लाख कढ़वा लो। गाम के लोग बोले, भाई, डट जा। चल, तू राजा की लड़की है ना, वा बीमार सै, और उसका इलाज कर तू। और तो ले गया, उसने देखी राजा की लड़की, और तो एक बै हंसी, एक बै रोई। और तो उसने जब बोला, एक, दो, वा खड़ी होगी लड़की हाथ जोड़ के, अब तीसरा मत कहिए। और तो न्यू बोला, ले कढ़ तै। ले कढ़ के वा ठीक होगी लड़की। ठा कै उसने, राजा ने तो मन की होगी, राजा की मनचाही। राजा ने तो उसके साथ में ब्याह दी। हाँ, जो बात सुनी थी, वही कह दी। वही कर दी ना, हाँ, कह दी। हाँ। और दाना ने तो लिकड़ना था ही, वो जाणै कुछ था ही कोनी। वो परमात्मा ने तुक्का लवा दिया, क्यों अच्छाई करे था तो। वो तो गेरा था बुराई तो कुएं में उसने। और तो फिर उसने न्यू कर दिया। ठीक कर दिया। ठीक कर दी छोरी। छोरी ठीक कर दी तो फिर वो चाल पड़ा डोली लेकर उसकी। ब्याह दी, राज दे दिया। और तो उका बुरा ये दोस्त राह मिल गया। उसने नाड़ मारी। फिर वा लड़की देखे थी। ओहो, न्यू नाड़ मारी न फिर वाली राजा की लड़की, डोली में जब चालूंगी आगे ना, और तो बोला, इसने नाड़ क्यों मारी? अच्छा। यो कुण सै? न्यू बोला, कोई बात नहीं, मेरा दोस्त है। न्यू बोला, ना, जब चालूंगी, मन्ने बात बताओगा। और तो बोल्या वो, अक जिस गेल सै न तू, इस धोरै तो कुछ भी कोनी, भुक्खड़ नंगड़ है तो। अच्छा। न्यू बोली। राजा की लड़की फिर न्यू बोली, तू तो न्यू सै, तेरे धोरै कुछ भी कोनी, तू न्यू सै। बोला, मेरे धोरै सब किमे सै। परमात्मा ने क्यों वो आगे रास्ता बता रख्या उसते। हाँ। न्यू बोल्या, मेरे धोरै इतना धन है, सारा गाम की गाड़ी ले चालो थारी की, शहर की, और मैं सारी धन की गाड़ी भर दूंगा। अच्छा। वो सारे गाम की गाड़ी ले चाल्या और जाके खजाना पर खड़ी कर दी। दाना जित रहा था। हाँ, वो बात सीख रहा था वो। बादशाह खजाना पर। बोल्या, एक, दो, वो दाना आया, न्यू बोला, हाथ जोड़ खड़ा हो गया, तीसरा मत कहिए। तो लिकड़ गया, पहले लिकड़ गया, तो धन की गाड़ी भर दी। भर भर के गाड़ी ले आया। जब फिर आ गया बुराइया, फिर पाया आगे, लेके धन अर बहू नै आ गया, मौज कर दी भगवान ने उसकी तो। हैं, उसने तो बुराई करी थी, और फिर ऊपरला तो जब उस गेलो भलाई करा था तो भलाई दे दी भगवान ने। दुख तो पाया पर मौज होगी। वो बोले, हाँ भाई, बुराई भलाई ये, तन्ने ये धन क्यूकर पाया, इतना क्यूकर पाया? बोला, भाई, तू मन्ने उस कुएं में गेर के आया था ना, मन्ने तो उड़ै पाया बोला यो धन। मैं न्यू न्यू बैठ गया था जाकर ना कुएं में, अर फिर बोला कुएं में दाने आए, उन दी बोला, मैं दीवे तले बैठ गया, और उन्ने बात बताई, मैं सुन के आया। और तो भाई, न्यू बोला, ठीक सै भाई, मन्ने भी तू कुएं में गेरा ना, हैं, उन्ने से तन्ने भी नहीं धन पावेगा। उठा के चाल पड़े, उसे बन की राही चाल पड़े, और उन्ने देख के ना बोले, अरे बुराई आ जा, के दिखाऊं? वो कुएं में कोडा हो गया बुराइया, वो भलाइया ने उसने तो बेचारा न्यू कही थी कि भाई मन्ने गेर दिए। उनने सोची तेरा इसने भी धन मिल जाएगा, जा गेर दूंगा। हाँ। जब उसने गेर दिया, और गेर दिया तो भाई वो जाके आले में बैठ गया। आले में बैठ गया। बैठ गया आले में। हाँ। दाने आए, दीवा लाया, दीवे तले बैठ गया। दिख्या कोनी। वो बोले, आ भाई, माणस किमे कर रहा साड़ै तो। बोला, दूसरे दाने बोला, कितने माणस आते बन बियाबान जंगल में। बोला, कहो बात, उनकी तो वही बात, बोला, कहो बात, बोला, कटा रहते। बोला, भाई, मैं तो है बादशाह खजाना में था। एक बोला, राजा की लड़की में था। बोला, भाई, मैं तो खाली खजाना हो गया सबके में, और न्यू लड़की वहाँ पे मारती, मैं उसमें लेकर काट दिया, बोला। हाँ, तो वो बोला, सारी उस तो बात बता दी, मेरे तो के मैं बता दो। वो लेकर पाड़े खा गए वो। दाने भूखे तो साए थे। और तो भाई न्यू देख, अच्छी करनी का तो फल अच्छा है मिला, और बुराई का बुराई मिला सै। तो भाई किसी ने बुराई करनी नहीं चाहिए। सही। हाँ। तो एक मिनट बुआ, मेन बात क्या है, न्यू कोनी, अक ले उसने न्यू करया तो तू भी न्यू कर। कुछ आदतें, कुछ संस्कार भीतर में अच्छे, जम जा है अच्छे हो। और अच्छे। उस अनुसार वो फल मिला है। फल मिला सै। न्यू कोनी अक ले उसने न्यू कोई करया है तो तू भी न्यू कर। नहीं, क्योंकि कुदरती। वो कुदरती बात होती है। कुदरती थी। उसका तो अच्छाई थी मन में। वो तो कदे की अच्छाई थी। अच्छाई थी उसका मैं कदे तो। तेरे वाली नकल करण लागूंगी तो वो थोड़ी ना होगा। ना, वो ना मिले। तो फिर उसने कित मिला? वो दाने पाड़े खा गए। हाँ। तो धन माल तो उसने मिल गया। या कहानी अगर आपने बढ़िया लगी ना, अगर दिल छू गई हो, तो भाई दूसरा आगे शेयर जरूर कर दियो, क्योंकि दूसरा ने भी कुछ सीखण ने मिले इस कहानी तै। और इसी इसी कहानी सुनन खातर चैनल सब्सक्राइब कर दियो। हाथ जोड़ के राम राम भाई। राम राम भाई।